आज बिहनिया बिहनिया उठेंव त घर में देखेंव कि कोनो नइ रिहिसे, पता नहीं सब झन कहाँ चल दे हवे। फिर मोला लगे ला धर ले रिहिसे भूख, त मैं ह देखेंव कि रोटी घलो नइ रिहिसे, तहान जल्दी से आगी ला बारेंव अउ पिसान ला सानेंव, अउ पिसान ला सान के मैं ह बनाए ला धर लेंव रोटी। मैं ह पहली बार रोटी बनावत हंव संगवारी हो। खवा जथे दू रोटी अगरिहा तोर मया के मारे। रोटी ह अंते तंते बनत रिहिसे, लेकिन गोल नइ बनत रिहिसे, तहान हमन सोचेन कि गूगल से मदद ले लेथन। ओके गूगल, रोटी गोल कैसे बनाएं? रोटी गोल खाना हे त शादी कर ले। रोटी ला चिखवाए बर मैं ह चले गेंव अपन भाई पास। भाई, रोटी खा के देख तो कैसे लगत हे। कैसे बनाए रे? पूरा सिट्ठा सिट्ठा लगत रे। सिट्ठा लगत हे? हाँ। अरे यार, नमक डाले बर भुला गे। तब फाइनली संगवारी हो, गूगल से मदद ले के बाद हमर रोटी गोल बन चुके हे। देख सकथो आप मन ह एदे। है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद, नहीं तुम खुद दे।